एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत ऊर्जा सप्ताह 2025 दा वर्चुअल माध्यम राएं उद्घाटन करदे होई आखेआ जे भारत पेरिस समझौते दे लक्ष्य गी पूरा करने आह्ला पैह्ला मुल्ख। सेह्त, शिक्षा ते राई-बाई च बदलाव आनियै एआई लक्खां बद्दे लोकें दे जीवन च सुधार आनी सकदी ऐ। एह् गल्ल प्रधानमंत्री होरें पेरिस च एआई एक्शन समिट गी संबोधित करदे होई आखी। जल शक्ति मंत्री जावेद राणा होरें आखेआ जे जल जीवन मिशन केंद्र सरकार ते जम्मू कश्मीर प्रशासन दी प्राथमिकता ऐ। अखनूर सैक्टर च इक संदिग्ध आईईडी धमाके च दो सुरक्षाकर्मी शहीद, तपाशी अभियान जारी। ते राष्ट्र विरोधी तत्वें आसेआ ड्रोन दा गलत इस्तेमाल रोकने लेई डोडा प्रशासन आसेआ ड्रोन उड़ाने पर 2 म्हीने दी पाबंदी लाई गेई। खबरें दी तफसील कन्नै कुणाल श्रीवत्स। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे पिछले इक द्हाके च भारत 10मीं थाह्रा कोला बधियै पंजमीं सभनें शा बड्डी अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें अज्ज भारत ऊर्जा सप्ताह 2025 दा वर्चुअल माध्यम कन्नै उद्घाटन करदे होई एह् गल्ल आखी। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत दी सौर ऊर्जा उत्पादन क्षमता पिछले 10 ब'रें दौरान 32 गुणा बधी गेई ऐ, जेह्दे कन्नै एह् दुनिया दा त्रीया सभनें शा बड्डा सौर ऊर्जा उत्पादक देश बनी गेआ ऐ। उ'नें आखेआ जे भारत दी गैर जीवाश्म ईंधन ऊर्जा क्षमता त्रै गुणा बधी ऐ ते भारत पेरिस समझौते दे लक्ष्यें गी हासल करने आह्ला पैह्ला जी20 मुल्ख ऐ। इंडिया की जी20 प्रेसिडेंसी के दौरान ग्लोबल बायोफ्यूल्स अलायंस बना और लगातार एक्सपांड हो रहा है। इससे 28 नेशंस और 12 इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशंस जुड़ चुके हैं। आज भारत की बायोफ्यूल्स इंडस्ट्री तेजी से ग्रो करने के लिए तैयार है। हमारे पास 500 मिलियन मैट्रिक टन्स का सस्टेनेबल फीडस्टॉक है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें एआई एक्शन समिट च बोलदे होई आर्टिफिशियल इंटेलिजेंस दी बदलाव आह्ली शक्ति गी उजागर कीता। प्रधानमंत्री होरें इस शिखर सम्मेलन दी फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रों हुंदे कन्नै सह अध्यक्षता कीती। प्रधानमंत्री होरें एआई दे राजनीति, आर्थिक, सुरक्षा ते समाज च आवा'रदे बदलाव पर चर्चा कीती। उ'नें साइबर सुरक्षा, गलत सूचना ते डीप फेक्स बारै सभनें गी जिम्मेदारी कन्नै किट्ठे रलियै जतन करने पर जोर दित्ता। उ'नें भारत च 140 करोड़ लोकें लेई डिजिटल ढांचा तैयार करने दी भारत दी सफलता गी उजागर कीता। उ'नें एआई आधारित भविक्ख लेई हुनर ते उस हुनर गी परतियै होर निखारने दी जरूरत लेई निवेश दी बी गल्ल कीती। उ'नें सेह्त, शिक्षा ते राई-बाई च एआई दे समर्थ गी बी उजागर कीता। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें कंगन दे विधायक मियां मेहर अली ते गांदरबल दे जिला प्रशासन दे अफसरें कन्नै सोनमर्ग दा दौरा लाया। उ'नें इस दौरान हाल च अग्ग लग्गने आह्ली घटना करी प्रभावत लोकें कन्नै मलाटी कीती। इस घटना च केईं दुकानें गी नुकसान पुज्जा हा। उ'नें नुकसान दा आकलन कीता ते प्रभावत परोआरें कन्नै मलाटी कीती ते सरकार आसेआ हर संभव सहायता दा भरोसा दोआया। उ'नें राहत ते पुनर्बहाली सरबंधी जतनें गी फौरी लागू करने पर जोर पाया। इस दौरान उ'नें अधिकारियें गी हिदायत कीती जे ओह् प्रभावत परोआरें गी आरजी आसरमें, माली इमदाद ते लोड़चदी सप्लाई उपलब्ध करोआन। ग्रामीण विकास गी बढ़ावा देने आस्तै हाल च गै पुट्टी गेदी गैं च जल शक्ति मंत्री जावेद राणा होरें पुंछ जिला प्रशासन गी निर्देश जारी कीते न जे ओह् चला'रदी विकास परियोजनाएं गी लागू करने च तेजी आह्नन, विशेष तौरा पर जल जीवन मिशन तैह्त परियोजनां। मंत्री होरें लोऽ पांदे होई आखेआ जे हर इक घरै गी सुरक्षत ते लोड़चदा पीने आह्ला पानी उपलब्ध कराने दे उद्देश्य कन्नै कीती गेदी एह् पैह्ल केंद्र सरकार ते जम्मू कश्मीर प्रशासन दौनें दी सर्वोच्च प्राथमिकता ऐ। जावेद राणा होरें अधिकारियें गी आखेआ जे ओह् प्रगति च तेजी आह्नन ते म्हत्तवपूर्ण परियोजनाएं गी समें सिर मुकान तां जे लोकें दे जीवन स्तर गी सुधारेआ जाई सकै। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार एकांश आसेआ कठुआ जिले लेई अंशकालिक संवाददाता आस्तै दरखास्तां मंगियां गेइयां न। इच्छुक आवेदक जेह्दी उमर 24 थमां 50 ब'रें दे बश्कार होए ते ओह् कठुआ जिले दा रौह्ने आह्ला होए, इस लेई आवेदन करी सकदा ऐ। मेदवार कश पत्रकारिता च पीजी डिप्लोमा, डिग्री जां कुसै बी पंजीकृत यूनिवर्सिटी थमां ग्रेजुएशन ते पत्रकारिता च 2 ब'रें दा अनुभव होना लोड़चदा। मेदवार गी कंप्यूटर पर खबर बनाने ते मीडिया कवरेज दे अनुभव सनें सरबंधत लोड़चदे उपकरणें बगैरा दा इस्तेमाल बी करना औना चाहिदा। आवेदक जिला सदर दफ्तर दी 10 किलोमीटर दी हद्द दे अंदर-अंदर रौंह्दा होना लोड़चदा ऐ। दरखास्त ते लोड़चदे दस्तावेजें दी कापी मेदवार गी क्षेत्री समाचार एकांश, आकाशवाणी, पंजतीर्थी, जम्मू, पिन कोड 180001 पर 15 फरवरी 2025 थमां पैह्ले-पैह्ले आइयै दस्ती जमा करोआनी होग। इस बारै व्यापक जानकारी आकाशवाणी दी वैबसाइट www.newsonair.gov.in पर उपलब्ध ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया, पर ओह्दे कोला पैह्लें इक सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। अखनूर सैक्टर च इक संदिग्ध आईईडी धमाके च दो सुरक्षाकर्मी शहीद होए न। इलाके च तपाशी अभियान जारी ऐ। व्हाइट नाइट कोर आसेआ जवानें दे सर्वोच्च बलिदान गी नमन कीता गेआ ते उनेंगी श्रद्धांजलि भेंट कीती गेई। डोडा जिले च अगले 2 म्हीनें आस्तै ड्रोन दे इस्तेमाल, उसी रक्खने ते उसी लेई जाने पर पाबंदी लाई गेई ऐ। एह् गैंह् राश्ट्र बरोधी तत्वें आसेआ ड्रोन दे गलत इस्तेमाल गी रोकने लेई पुट्टी गेई ऐ। हालांकि पुलस ते होर दुए सुरक्षा बलें गी इस पाबंदी थमां बाहर रक्खेआ गेआ ऐ। सरकारी मैह्कमे जेह्ड़े नक्शे, सर्वे ते होर दुए अधिकारिक कम्में लेई इंदा इस्तेमाल करदे न, उनेंगी एह्दे लेई इजाजत लैनी होग। अतिरिक्त जिला मैजिस्ट्रेट होरें हिदायत कीती ऐ जे जेह्ड़े बी लोक जिंदे कश ड्रोन हैन, ओह् नजदीकी पुलस स्टेशन च इक हफ्ते दे अंदर-अंदर इनेंगी जमा करोआई देन। इस पाबंदी दा मकसद म्हत्तवै आह्ली थाह्रें ते मती आबादी आह्ले इलाकें दी सुरक्षा गी यकीनी बनाना ऐ। इस बारै होर जानकारी साढ़े जिला संवाददाता थमां। सरकारी हुक्मनामे के मुताबिक जिला डोडा में आइंदा 2 माह तक ड्रोन और हवा में उड़ने वाले दूसरे आलात पर पाबंदी आयद कर दी गई है। जिला इंतजामिया डोडा के मुताबिक ड्रोन उड़ाने पर पाबंदी जिला की सिक्योरिटी को मद्देनजर रखते हुए लगाई गई है। ताहम सिक्योरिटी फोर्सेज और सरकारी इदारों को सरकारी कामों के लिए ड्रोन उड़ाने की इजाजत होगी। फयाज पाम्पोरी, डोडा। जम्मू कश्मीर च राश्ट्री ब्राडबैंड मिशन दी अमलावरी गी रफ्तार देने दे मकसद कन्नै मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें सिविल सचिवालय श्रीनगर च 7मीं प्रदेश ब्राडबैंड कमेटी दी बैठक दी अध्यक्षता कीती। बैठक च बक्ख-बक्ख मैह्कमें दे अधिकारी शामल होए। इस दौरान केईं प्रमुख मामलें पर ध्यान केंद्रित कीता गेआ, जिआं 4G तगर सब्भनें दी पुज्ज, 5G दी अमलावरी ते भारत नेट प्रोजेक्ट। बैठक दौरान मुक्ख सचिव होरें बक्ख-बक्ख मैह्कमें बश्कार तालमेल पर जोर पाया तां जे अड़चनें गी दूर करियै लक्ष्यें गी हासल कीता जाई सकै। उनें डिप्टी कमिशनरें गी आखेआ जे ओह् थाह्रें दी शनाख्त करन, मोबाइल टावर लाने लेई, बिजली उपलब्ध करोआने लेई तां जे कम्म सारे समें सिर पूरे होई सकन। सुरक्षित इंटरनेट दे सरबंधै च जिला प्रशासन रामबन ने "टुगेदर फॉर अ बैटर internet" विशे दे तैह्त अज्ज इक साइबर सुरक्षा जागरूकता कार्यशाला दा आयोजन कीता। एडिशनल डिप्टी कमिशनर रामबन हुंदी अध्यक्षता च कार्यशाला च संवेदनशील डेटा दी हिफाजत आस्तै महत्वपूर्ण साइबर सुरक्षा पहलुएं पर ध्यान केंद्रित कीता गेआ। इसदे अलावा संभावित खतरें दी पंछान करने ते सरबंधी उपाएं गी लागू करने पर बी सोच विचार कीता गेआ। रामबन जिले दे सब्भनें हायर सकैंडरी स्कूलें ते कालेजें दे विद्यार्थिएं ते शिक्षकें दे कन्नै सरकारी अधिकारिएं वर्चुअल तरीके कन्नै एह्दे च हिस्सा लेआ। इस मौके पर मीडिया कर्मिएं कन्नै गल्ल करदे होई रामबन दे एडिशनल डिप्टी कमिशनर होरें आखेआ। डिजिटली जो हमारे को इश्यूज आते हैं, साइबर क्राइम जो होता है, लोगों को डिजिटल अरेस्ट की धमकी आती है, आम जो लोग हैं जिनको जानकारी नहीं है इंटरनेट पे किस तरीके से जो हैकर्स हैं वो उनको टारगेट करते हैं। आपको बिल्कुल अवेयर रहना, जो इंटरनेट है इसका आप इस्तेमाल करें, लेकिन बिल्कुल ध्यान से करें। किसी भी अननोन वेबसाइट पे क्लिक ना करें, कोई भी अननोन का लिंक आता है उसको आप डाउनलोड ना करें, जो सेफ साइट्स हैं उन्हीं पे जाएं और हमेशा अपने जो सेफ सोर्स हैं वहीं से अपना कोई भी ऐप है उसको डाउनलोड करें। इक बड्डी उपलब्धि हासल करदे होई उधमपुर दे करसानें 25,000 क्विंटल खुंबे दी पैदावार करियै 3 करोड़ 15 लक्ख रपेऽ कमाए न। चला'रदी रुतै तैह्त अजें मेद ऐ जे करसानें दी कमाई च होर बी बाद्दा होई सकदा ऐ। रामबन च खुंबे दे विकास सरबंधी अफसर विनोद गुप्ता होरें आखेआ जे खुंबें दी पैदावार खास तौर पर महिलाएं ते बजुर्गें लेई इक मुनाफे आह्ला कम्म रोजगार ऐ। उनें आखेआ। हमारे डिपार्टमेंट में मशरूम के डेवलपमेंट के लिए हमने तीन चार एक्टिविटीज जो हमारी चल रही हैं, इसमें तो एक कंट्रोल कंडीशंस क्रॉपिंग यूनिट है, उसमें 8 लाख रुपया गवर्नमेंट सब्सिडी दे रही है। दूसरा, लोगों को मशरूम उगाने के लिए जिनके पास जगह नहीं है और जो अच्छे ग्रोअर्स हैं, जो काम करना चाहते हैं, उसमें 1.5 लाख रुपया सब्सिडी देते हैं मशरूम शेड बनाने के लिए। पास्चराइज कंपोस्ट बैग फार्मर लेके आएगा तो हम उसमें भी उसको 50% सब्सिडी पे पास्चराइज कंपोस्ट बैग दे रहे हैं। उसके बाद हमने वुमेन सेल्फ हेल्प ग्रुप जोड़े हुए हैं अपने साथ, उसके लिए भी हम 10,000 रुपया पर women self help group subsidy देते हैं उनको। तोआईं इक मुकामी करसान भारत भूषण होरें सरकारी मदद लेई आभार प्रकट कीता ते होरनें करसानें गी खुम्बें दी पैदावार आले कम्में गी अपनाने लेई आखेआ। उनें आखेआ। ये हमने 3 साल हो गए लगाते हुए लगातार जी। मैंने अभी तक कोई 400 के करीब निकाल दिए हैं बैग इससे। ये अच्छा है लोगों को कारोबार के लिए, घर में खुद का काम करें। हम भी उनका बहुत बहुत शुक्रिया करते हैं जो उन्होंने इसको लगाया था। करसानें दा समर्थन करने ते राई-बाई दे तौर तरीकें च सुधार आस्तै पीएम किसान निधि योजना पूरे मुल्खै च महत्वपूर्ण असर पा'रदी ऐ। इस योजना च करसानें गी 6000 रपेऽ सालाना प्रदान कीते जंदे न। सालाना थ्होने आह्ली इस मदद गी 2000 रपेऽ दी त्रै किश्तें राएं दित्ता जंदा ऐ। उधमपुर जिले दे करसान, खास तौर पर कावा ग्रां दे करसान, इस योजना लेई आभार प्रकट करा करदे न। उंदा आखना ऐ जे इस योजना कन्नै उंदी आमदन च महत्वपूर्ण सुधार होआ ऐ। कावा ग्रां दे इक करसान मोहम्मद इकबाल होरें अपने अनुभव सांझे करदे होई आखेआ। दिहाड़ीदार जो किसान हैं, वो उनको कोई आमदन का तरीका होता नहीं है, तो हम शुक्रगुजार हैं कि पैसा हमें मिलता है, हम उससे काफी फायदा उठाते हैं और मौके पर पैसा मिलता है। जो हमें पैसा मिलता है, उसको हम और लगा के हमने काफी अच्छा फायदा उठाया है, तो हम शुक्रगुजार भी हैं कि ये पैसा मिल रहा है। ते अखीरे च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत ऊर्जा सप्ताह 2025 दा वर्चुअल माध्यम राहें उद्घाटन करदे होई आखेआ जे भारत पेरिस समझौते दे लक्ष्य गी पूरा करने आह्ला पैह्ला मुल्ख ऐ। सेह्त, शिक्षा ते राई-बाई च बदलाव आनियै एआई लक्खां बद्धे लोकें दे जीवन च सुधार आनी सकदा ऐ। एह् गल्ल प्रधानमंत्री होरें पेरिस च एआई एक्शन समिट गी संबोधित करदे होई आखी। जल शक्ति मंत्री जावेद राणा होरें आखेआ जे जल जीवन मिशन केंद्र सरकार ते जम्मू कश्मीर प्रशासन दी प्राथमिकता ऐ। अखनूर सैक्टर च इक संदिग्ध आईईडी धमाके च दो सुरक्षाकर्मी शहीद, तपाशी अभियान जारी। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।